गोरकी पतर की रे चौड़ी पतर की रे मारे गुललवा जियरा उड़ी उड़ी जाए। गोरकी पतर की रे मारे गुललवा जियरा उड़ी उड़ी जाए। सैया कमर कारी हो हे हो सैया कमर कारी तोड़ी नजरिया जिया में गड़ जाए। मेला में सैया बुलाए हमार अब का करी। मेला में सैया बुलाए हमार अब का करी। अब का करी ए अम्मा अब का करी ए अम्मा अब का करी। मेला में सैया बुलाए हमार अब का करी। हे गंगा मैया तो है तेरी चढ़ई को सैया से कर दे मिलनवा। हाय राम सैया से कर दे मिलनवा। ई सब गीत आजो रउआ लोगन के रोमांचित कैले हुई। ये सब गीत आज से 50-60 वर्ष पहले फिल्मावल गई रहे, गावल गई रहे, लिखल गई रहे। ऐसन गीत अब भोजपुरी में दुर्लभ हो गई बा। प्रणाम, हमार नाम है श्री राजेश। आज बतकही में हमने के यही सब गीत के रचयिता के बारे में बात करें। पिछला वीडियो में हमने के चर्चा कैले रहनी सब कि कैसे भोजपुरी फिल्म के शुरुआत भइल आ तब वो सब फिल्मन में अश्लीलता के कोनो गरहन ना लागल रहे। वैसे ही भोजपुरी संगीत पर भी बात कई जा तो आजू के संगीत लिखे वाला रातों रात हिट होके खातिर ढोरी से लेके चुम्मा ले जैसन चाहे जींस ढीला करो जैसन संगीत लिख के काजन कतना नीचे उतरी है। एक के लिखे में उनका कोनो लाज शरम नहीं लागत, ना लिखे में ना गावे। बाकी भोजपुरी सिनेमा में संगीत के शुरुआत करे वाला चित्रगुप्त जी पर आज बात हमनी के करी। देश के पहला राष्ट्रपति राजेंद्र बाबू के प्रेरणा से जब नजीर हुसैन भोजपुरी के पहला सिनेमा गंगा मैया तोहे पियरी चढ़ईगो बनौले तो उनका नजर में ये फिल्म खातिर संगीत जब देवे के रहे थे एक एक चेहरा उभर के सामने आए और वो चेहरा रहे चित्रगुप्त। नजीर हुसैन, शैलेंद्र, विश्वनाथ साहब आदि जैसा नाम जब एक साथे जुटो तो इतिहास रच देलस। तो आई पहले चित्रगुप्त जी के बारे में वहाँ के जिंदगी पर एक नजर डालल जा, फिर बात हुई। 16 जनवरी 1916 के बिहार के गोपालगंज जिला के समरजी में वहाँ के जन्म भइल रहे। वहाँ के पूरा नाम चित्रगुप्त श्रीवास्तव रहे और वहाँ के पटना के एगो कॉलेज में अर्थशास्त्र के प्रोफेसर रहे। साथ ही पत्रकारिता में वहाँ के MA के डिग्रियों को ले रहे। बाकी वहाँ के तो मन संगीते में लागे आ प्रोफेसर के नौकरी छोड़ छाड़ के वहाँ के चल देनी मुंबई। एकरा पहले वहाँ के भारत खंडे संगीत विद्यालय लखनऊ से नोट्स लेके संगीत के रियाज करत रहे। वहाँ के ई पटना से मुंबई के रवानगी जौन रहे वो भोजपुरी सिनेमा के संगीत खातिर एगो इतिहास रचे वाला साबित भइल। ओ समय में तो अब ही भोजपुरी सिनेमा के केहू नामो ना लेवे वाला रहे। तो वहाँ के हिंदी सिनेमा खातिर संगीत देवे खातिर प्रयास करे लगे। 1946 में एगो फिल्म आई फाइटिंग मास्टर। ये पहला फिल्म रहे जाना में चित्रगुप्त जी संगीत देले रहे। यही जैसे बतौर संगीतकार वहाँ के करियर के शुरुआत भई। यह दौरान वहाँ के छोट छोट बैनर के कई गो फिल्म खातिर संगीत देवे लगनी। बाकी वहाँ के फिल्म भाभी से पहचान मिले। भाभी फिल्म बतौर संगीतकार चित्रगुप्त जी की एह माया लोक में
एक तरह से कहल जाओ तो स्थापित कर देहलस। चित्रगुप्त जी के संगीतबद्ध कईल गीत ऊंचाई छुअलस, जौना के आजो हमने की याद करी ले जा अब काल जरी हो गई। मन्ना डे, तलत महमूद, मोहम्मद रफी, लता मंगेशकर, मुकेश, आशा भोसले, महेंद्र कपूर, उषा मंगेशकर, सुमन कल्याणपुर जैसा गायकी के कई गो नाम चित्रगुप्त की संगीत के अपन आवाज दिले। लागी छूटे ना तेरी दुनिया से होके मजबूर, चली चली रे पतंग मेरी, जैसा कई गो ऐसा गीत बा जौन लोग के जुबान पर आजो आ जाला और गुनगुनाए लगेला। चित्रगुप्त जी के वो संगीत रहे जौना के आवाज उषा मंगेशकर दिले रहनी, गंगा मैया तो है पियरी चढ़ाई आ यही नाव से भोजपुरी के पहला फिल्म बनल आ इतिहास में अपन नाम दर्ज करा दिया। लता मंगेशकर गौले रही काहे बसुरिया बजैले, एक गीत भला के भुलाई आ तलत मोहम्मद रफी के गावल गीत, सोनवा के पिजड़ा में बंद भई चिड़ै के जान उदास, के भुला सकत है। बाद में चित्रगुप्त जी के संगीत तो भोजपुरी सिनेमा खातिर एगो जरूरी तत्व बन गई। बगैर वहाँ के संगीत के भोजपुरी सिनेमा के कल्पना ना कई जा सकता है। बलम परदेसिया के गोरकी पतरकी रे मारे गुलेलवा जियरा उड़ी उड़ी जाए, और भैया दूज के सब गाना, गंगा जी संग भौजी हमार, लागी नाही छूटे रामा, गंगा किनारे मोरा गांव जैसा कई गो शानदार भोजपुरी फिल्म इस संगीतकार के अभूतपूर्व कृति है, जेकर गीत आज भोजपुरी में व्याप्त अश्लीलता से लड़े वाला खातिर एगो बड़हन हथियार बा। यहाँ के कुछ बेहद चर्चित गीत जाना में मेला में सैया भुलाइल हमार, कहे के तो सब केहू आपन आपन कहाए वाला गीत बा। चाहे अरे रे रे का तू करे ल संवरिया हमारे ल करिया, ए डॉक्टर बाबू बताई दवाई, कहाँ गई लड़ी कैया हो, आजो लोकप्रिय। चित्रगुप्त जी में हिंदुस्तानी संगीत के शास्त्रीयता और लोक के पारंपरिक धूम के अद्भुत समन्वय रहे, जौन उनका सांगीतिक प्रयोग के खास बनौलस। भोजपुरी फिल्म संगीत के पितामह चित्रगुप्त के सांगीतिक विरासत 80 के दशक में उनका बेटा लोग आनंद मिलिंद के मिलल, वो अपना यथार्थी के बल पर संगीत के क्षेत्र में झंडा गड़ल। 14 जनवरी 1991 के चित्रगुप्त जी गोलोक सिधार गई। बतकही के माध्यम से वहाँ के भोजपुरी के अवदान खातिर हम वहाँ के नमन करते हैं। रघु सभी के प्रणाम। ये वीडियो रउआ लोग के कैसन लागल अपन विचार जरूर साझा करी कमेंट बॉक्स में, और चैनल के सब्सक्राइब करी मत भुलाई, और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा लोग के शेयर करी। प्रणाम।